कोई रे अयोध्या में पंडित हूँ, अरे पंडित पकड़ी ले आऊ रे लालन, अरे पंडित पकड़ी ले आऊ रे लालनवा। पंडित पकड़ी ले पंडित पकड़ी ले आऊ रे लालनवा। पतरमा बियाह नाही होला, कागज के पतरमा बियाह नाही होला, अरे पंडित के पोथी होला बियाह रे लालना, पंडित के पोथी होला बियाह रे लालनवा। पंडित के पोथी होला बियाह रे लालना, पंडित के पोथी होला बियाह रे लालनवा। अरे धावैया अयोध्या में जाई रे लालनवा। अरे धाई अयोध्या में जाऊ रे लालनवा। अयोध्या में से कुंवारी सिया हुई रे, अयोध्या में से कुंवारी सिया, अरे से कुंवारी सिया रे लालना, अरे से खुआ हरी सले आऊ रे लालनवा। अरे से खुआ हरी सले आऊ रे लालनवा। अरे आम का हरी सले आऊ रे लालनवा। अरे आम का हरी सले आऊ रे लालनवा। लोढ़ा काय के ले जाती है? अब ये लोढ़ा न उगाई जाए ना, अब ये उगाई जाए। अरे ऐसा कर दी अयोध्या में जाऊ रे लालनवा। धाई अयोध्या में जाऊ रे लालनवा। अबे चल तैयार दिया हो जा। 25% चार्ज। अरे